से पीछे हटा, हटा। फोटो निकाल। चलो एक धरती के बोझ कम भाई। साहब लागा था स्मगलिंग के मामला में। अविनाश जी सर। एम्बुलेंस मंगा के लास्ट पोस्टमार्टम खातिर भेज दो। ठीक बा सर। हेलो और कालिया भाई, रवाई चाहता नहीं कि मर्डर केस के तहकीकात हम बंद कर दी। हाँ। ए में हमार का फायदा हुआ? 5 लाख। बस 5 लाख? एगो ईमानदार देशभक्त पत्रकार के जान की कीमत सिर्फ 5 लाख। चल दिया, 10 लाख दिया। ही ना भाई, मर्दों वाली बात, सौदा पक्का। तू साला बड़ा कमीना बड़े रे। भाई खादी और खाकी दोनों के लाइसेंस मिलल बाटे समाज से। पैसा खातिर भाई वर्दी का 100 से धरती बेचते। ये हुई ना बात। जवानी पे जब से बचोली कसाइल, हिलल बायू पी बिहार, रस चूसे वालन के लाइन लागल, हम बानी है गो अनार। काहो करे जा चाही का? बिजुरिया जैसे कमर लचकावे, कुर्ता फाड़ दिला छप रहिया। बिजुरिया जैसे कमर लचकावे, कुर्ता फाड़ दिला छप रहिया।
बिजुरिया जैसे कमर लचकावे कुर्ता फाड़ देला छप रही बिजुरिया जैसे कमर लचकावे कुर्ता फाड़ देला छप रहिया ए दुलारी बिजुरिया जैसे कमर लचका ए दुलारी दुलारी ए दुलारी ए दुलारी अरे इंस्पेक्टर साहब रउआ इतना रात गए यहाँ पुलिस चोर है। हथियारों को सजा दो। हेलो सर, हम अविनाश सिंह बोलत बानी। लालगंज पुलिस चोर है। यहाँ थाने के बाहर हंगामा मचल बा। रउआ जितनी जल्दी हो सकी ठीक बा हम आवत नहीं साहब हमार मरद छूट जाई ना। हाँ हाँ छोड़ दे लालगंज पुलिस चोर है। हथियारों को सजा दो। लालगंज पुलिस चोर है। आगे के पड़ी देखी रउआ लोग शांत हो जाएं वरना मजबूरन हमरा गोली चलावे के पड़ी चोर है। हमारा नाम सुजान सिंह है। मामला हत्या का है। मीडिया हमें कहीं की नहीं छोड़ने वाली। दिन दहाड़े सरेआम एक पत्रकार की हत्या कर दी जाती है। 24 घंटे गुजरने के बाद हत्या का कोई सुराग नहीं मिलता। पुलिस डिपार्टमेंट बैठे बैठे क्या कर रही है? यह कैसी छानबीन है? आई एम सॉरी सर, संबंधित थानेदार को सस्पेंड कर दिया गया है। थानेदार को सस्पेंड कर देने से समस्या का कोई समाधान नहीं होता। जरूरी है हत्यारे को पकड़ना। सर, इसके लिए हमारे डिपार्टमेंट ने एसीपी विराज भट्ट को बुलावा भेजा है। भाग रे, पुलिस की रेड पड़ल बा। पुलिस की रेड पड़ल बा। हो जा पुलिस। चल रुक अभी आओ थी रुक। भाई भाई पुलिस। जुर्म और दरिंदन से ई दिमाग जाला हट। कानून के रखवाला बानी। नाम है विराज। Yeah.
में चमके लागे। बढ़िया से ठीक ठाक। ओहो, साहब के टेबल तुहार प्रमोशन पक्का। साहब से कहिया सुजान सिंह करवले बाड़न। ओहो ओहो, बहुत बढ़िया लगे रहो। हाँ फाइल वाइल तो नहीं? हाँ हिसाब से बहुत बढ़िया। हो जय हिंद साहब। जय हिंद। का बात बा हो? ना 26 जनवरी, ना 15 अगस्त, ना होली, ना दिवाली, फिर कौना खुशी में साफ सफाई कर रहल बाड़ा तू? सब पता चल जाए साहब। उ का है ना, अब तो हफ्ता लेवल बंद। और भाभी जी के जो महंगा महंगा सामान खरीद के लाके देत रही ना, सब बंद। ना तो हफ्ता कबो बंद भइल बा और ना तो कबो होई। सब हो जाई साहब। उ का है ना, काल ही से हमनी के बाप आ रहल बा। बाप? हाँ डाल रहे चले डाल। चले और सुन, सबसे हफ्ता वसूल ली। चल जाओ। बंद कर रहे हैं। चल कर। चल पैसा। पैसे निकाल। पैसा चल जल्दी कर। मत मारो। हफ्ता निकाल। नहीं साहब, बहुत चढ़ कर भागा। सर जी हमारे पास पैसा नहीं है। नहीं है शादी छोड़। तो का अपन बीबी के पेट में लपेटा, हफ्ता देवे से मना करा। अरे ई बाजार वालों को मालूम होवे के चाहिए गालिया के हफ्ता ना देवे के अंजाम का होला। ससुरा के तोड़ द हाथ पर एक राके। तू लोग एकरा के काहे मार रहल वाला था? हफ्ता नहीं चले। कहानी नू हाँ? मत मारो एकरा के। अरे तू कौन है रे? निकल जो यहाँ से, वरना यही जमीन के अंदर गाड़ दे। सब लोग कान खोल के सुन ला। आज के बाद कोनो दुकानदार के हफ्ता देवे के जरूरत नहीं है। चले। अरे अगर ये दुकान वाले हफ्ता ना दिए तो का तू दे बा। चल निकाल हफ्ता, निकाल। मार ससुरा के। जेल में डाल दे तो चल जाइबा। तू हमरा के अंदर करबे, तोरा वर्दी उतार के नंगा करके घर भेजम ना, तब मालूम पड़ी तोरा के हम के। कौन है बे तू? जुर्म और दरिंदन से ये दिमाग जाला हट, कानून के रखवाला बने। नाम है एसीपी विराज भट्ट।
ई का रउआ फिर से फाइल लेके बैठ गईल बानी। चली उठी, खाना खा ली। देखी ना कितना टाइम हो गईल बा। हमरा के बहुत जोर से भूख लागल बा। संजना तू खा ला, हम बाद में खाई। भला आज तक ऐसन भइल बा कि हम रउआ से पहले खा लेले बानी? भइल तो नहीं खे, बाकी ता आजो ना हुई। चली चल के खाना खा ली। संजना तू देख रहल बाड़ू हम काम कर रहल बानी। ई काम तो बाद में भी हो सकेला ना। अब चली ना, चली चल के खाना खा ली। संजना ये बहुत इम्पोर्टेंट काम बा, हम कहतनी तू जा, हम जल्दी आवतनी। अरे संजना ई का फिर वही रोल धोल शुरू। चला खाना खा लिया जाए। हमरा के भूख नहीं के, रउआ जाई यहाँ से। अरे बाप रे, इतना गुस्सा? अब मान भी जा। अरे हमरा के बहुत भूख लागल बा। भूख लागल बानू तो निकाल के खा ली। अबले कबो ऐसन भइल बा का? देखी हमार ब्याह राउर संगे भइल रहे, ना कि राउर वर्दी संगे। जब देखा हमरा के डांटत रहेलन। घर में हमरा के अपन पति चाहिए, पुलिस ऑफिसर नहीं। सॉरी मैडम, अब हमरा के माफ भी कर दी। कहानी नु हमरा के भूख नहीं के। अच्छा तो एक काम करत तनी, हम दोनों जने व्रत रख ले तनी। काहे कि तू हमार अर्धांगिनी हुआ, अरे हमार प्यार हुआ। बस बस बस, बहुत हो गई। बात बनावे तक केहू रउआ से सीखी। बात बना के रउआ हमेशा हमरा के फुसला ले बेनी, लेकिन इतने से राहुल जिम्मेदारी खत्म ना हो जाला। संजना आई लव यू। बरखे पानी सावन के बरखे पानी। तनी झूले विदा, तनी झूले विदा, ए चंचल सोख जवानी। चरूड़े हवा में सावन के बरखे पानी। आचर उड़े हवा में सावन के बरखे पानी। का हो करीना, मस्त जवानी। अरे मौगा ससुरा कहाँ से आई? चल भाग से, चल भाग मऊ, चल भगा भाग साले भाग। ये कहाँ से आई सरवा भाग। तिलक बिहारी आवत बा। ए देख ऐश्वर्या, आए देख ऐश्वर्या। ओ हाय देखा। अरे कहाँ जात बाड़ू हमार रानी? अरे साला ई माल देखा।
अरे का हो हमार रानी, क्या खूब लड़ी, क्या खूब लड़ी। का हो करेजा, इतना इतरात काहे बाड़ू? ई सुगर जवानी के तो एक रात के हम अपन गुलाम बनौबे करब। एकरा बारे में राउत का ख्याल बा? ए रानी, बनबू का हमारा आइटम? का रे, तोहने के यही काम बचल बा, खाली लड़की लोग के छेड़े लगले? दिल ते करत बाटे कि कुल काम छोड़ के खाली तोरा साथे सुतल बा। अभी तक तू होठ के लाली देख ले, अब हमारे हाथ के लाली देख। जले हुए शमशान के कोयले तू नहीं डाल के पूरे कॉलेज में माइक। ए करेजा, कॉलेज में अगर ऐसे छोट छोट कपड़ा पहन के आबू ना तो केहू कभी मन डोल जाई। दिल पे हमरा गुजरत का बा, दिल पे हमरा गुजरत का बा, मत पूछे हमरा से हो अखियां लड़ गईले अखियां जब से हो तोरा से, अखियां लड़ गईले अखियां जब से हो तोरा से। लागे ना दिल कतही गोरी, हर पल हम बेचैन रहीला, दिन रात तोहरे सपना देखी और ना हम कुछ देखीला। ओ लागे ना दिल कतही गोरी, हर पल हम बेचैन रहीला, दिन रात तोहरे सपना देखी और ना हम कुछ देखीला। सारा जमाना पूछत बाई, सारा जमाना पूछत बाई, प्यार भइल केकरा से हो अखियां लड़ गईले अखियां जब से हो तोरा से, अखियां लड़ गईले अखियां जब से हो पगल
प्रणाम एसपी साहेब। ताहर परिचय? लंकेश, हमार नाम लंकेश है। अपहरण, लूट, फिरौती, मर्डर के 50 मामला में तोहार हाथ बा, लेकिन फिर भी तू आजाद घूम रहे बड़े। काहे कि आज तक कौनो पुलिस ऑफिसर तोरा के गिरफ्तार करे के हिम्मत नहीं खे कैलस। ऐसा कौनो बात नहीं के एसपी, कोशिश तक कई लोग कैलिस, बाकी सफल ना भई। केहू के जान गई त केहू डर के हाथ मिला देलिस। तोरा हिम्मत के दाद देवे के पड़ी लंकेश। तोरा ही जौन दारू के धंधा, ड्रग्स के धंधा और मटका के धंधा चल रहा बा, ओकरा बारे में का सोचले बड़े? एमे सोचे के कौन बात बा साहब, जैसे चल रहा बा चल दी। रउआ के जौन चाहता मिल जाए। लागत तू हमरा के समझे में भूल कर रहल बड़े लंकेश। हमार डिक्शनरी में भूल नाम का शब्द नहीं खे एसपी विराज साहब। हमरा लगे राउर के पूरी कुंडली बा। रउआ जहाँ जानी रउरा का नाम का सिक्का चलेला और वहाँ हर इलाका के क्राइम बंद हो जाला। बाकी यहाँ ऐसा कुछो न होई, न धंधा बंद होई न क्राइम। कहे से कि ई इलाका बुझाता बहुत घमंड बा तोरा के अपन ताकत पर। घमंड नहीं के एसपी साहब, नाज बा। फैसला रउआ की करे के बा। रउआ हमरा से दोस्ती करल चाहतानी या दुश्मनी? सलाम। कान खोल के सुन, हम तोरा के 24 घंटा के मोहलत देता नहीं। 24 घंटा के अंदर अपन गैर कानूनी धंधा बंद कर दे, ना तो हम तोरा के तोरा इलाका में नंगा करके जुलूस निकाले। काहे कि हमार भी एक उसूल बा कि हम सांप के ओकर बिल में घुस के ओकर फन कुचल दिहिला। हमार इनकाउंटर यहाँ करबे कि कहीं और करबे? बेफिक्र रहा तू। जौन दिन तोरा इनकाउंटर करे के नौबत आ गई, वो दिन तोरा के यहाँ ना तोर घर के अंदर घुस के मारब। यहाँ तो हम तोरा के बस समझावे खातिर बुलावे रहे। और सुन, जुर्म और दरिंदन से ये दिमाग जाला हट। कानून के रखवाला बानी, नाम है विराज भट्ट। याद रखिए।
सुनली है कि चौराहा पे बिजली रानी के नौटंकी आइल बा। कहाँ तो चल के आज रात वहां बिता लिहल जाए। रात बितावे खातिर बिजली रानी के कुछ देवे के परी ना। का सा मजाक करत है, बिजली रानी के देवे के ना लेवे के पड़ी। चढ़ले जवनिया में रोग पकड़ाई हाय पांडे जिसे मंगनी दवैया दवैया नहीं दिले हरी। चढ़ल जवनिया जुलूम कइले बाटे चोली में से न मारे टुकुर टुकुर ताके। चढ़ल जवनिया जुलूम कइले बाटे चोली में से न मारे टुकुर टुकुर ताके। कातिल जवानिया के घाघ कतही कर ये पाड़े जी। टपड़िया नापी तो हर घर में लगा के थर्मामीटर पड़िया नापी तो हर घर में लगा के थर्मामीटर। अंग अंग सारा कचनार भइल बाटे रसगुल्ला से भी रसदार भइल बाटे। अंग अंग सारा कचनार भइल बाटे रसगुल्ला से भी रसदार भइल बाटे। रोज गुटका प गुटका चबावता रहो मोर तानगी के माटी में मिलावता रहो। रोज गुटका प गुटका चबावता रहो मोर तानगी के माटी में मिलावता रहो। पाड़ पकड़ाल झूठे बनता रहे कर ये पाड़े जी। टपड़िया नापी तो हर घर में लगा के थर्मामीटर पड़िया नापी तो हर घर में लगा के थर्मामीटर। धैले बानी धीरज एही से बूझेलू गंवार हो। एक मिनट में झर जाई गर्मी तोहार हो। धैले बानी धीरज एही से बूझेलू गंवार हो। एक मिनट में झर जाई गर्मी तोहार हो। अब धीर नहीं धरना त चर जाइब हो बारूद नियन भक दिल हार जाइब हो। अब धीर नहीं धरना त चर जाइब हो बारूद नियन भक दिल हार जाइब हो। का करब बन ठन के बाग में तू भीतर ये पाड़े जी। टपड़िया नापी तो हर घर में लगा के थर्मामीटर पड़िया नापी तो हर घर में लगा के थर्मामीटर। चढ़ल जवानिया जुलूम कइले बाटे चोली में से न मारे टुकुर टुकुर ताके। कातिल जवानिया के घाघ कतही कर ये पाड़े जी। अच्छा टपड़िया नापी तो हर घर में लगा के थर्मामीटर पड़िया नापी तो हर घर
जी कहिया ना पाप। जैन साहब दारू पी के ड्यूटी करत अड़े। हाँ हम तो रोज पीला साहब। राउर के पता नहीं के का काल से अगर दारू पी के ड्यूटी पे आईबे ना तो सस्पेंड कर दे। कर दी। वैसे भी केकरे पास टाइम बा साहब। उ का है कि जब तक हम दारू ना पीला नू तो हमारी हाथ पैर काम ना करेला। और वैसे भी दिमाग के मोह बहन हो गइल बा साहब। बड़ा हक से बोल रहल बड़ा तू। साच बोले के हक सबके होला साहब। वैसे भी ई घटिया नौकरी में का रखल बाटे। हमार बाबूजी, हमार माई, हमार मेहरारू, हमार बच्चा और हमार दुदू भाई बेरोजगार बाटे साहेब। और ही कांस्टेबल के पगार में ओकरे घर के सिर्फ चूल्हा चल सकेला, बाकी ओ में पकावे वाला अनाज नहीं खे साहेब। और रउआ जब से आइल बानी सबके हफ्ता पानी बंद हो गइल बा साहेब। बाकी हम लेला, रउआ के मना कैला के बाद भी हम लेला साहेब। हम लेला। ज्यादा से ज्यादा का हुई हमरा के निकाल दी है, सस्पेंड कर दी है साहब। हम अंडरवर्ल्ड जाओ, जाके हम डॉन बन जाओ और सब लोग सुजान भाई कह के सलाम करिए साहेब। और रउआ भी हमरा के डर के सुजान भाई बोली साहेब। सुजान भाई सलाम करिए साहेब। ई का ई में तो 1000 रुपया कम बा। वो कहा कि हमार डिपार्टमेंट में एगो हवलदार बा सुजान, और ओकर बहुत बड़ परिवार बा और कमाई इहे से रउआ 1000 रुपया ओकरा की मदद कर देहनी। इहे नु। हाँ आज तक हमरा के ई समझ में ना आवनी कि रउआ सगरे डिपार्टमेंट की प्रॉब्लम खुदे काहे सॉल्व करे लागे नी। अगर केहू की तनख्वाह कम बा तो ओकरा खातिर सरकार बाटे नु। बाकी रउआ ता भइले बानी हईली ता ई पैसा भी बाकी के हवलदार में बांट दी। संजना गुस्सा बाद में करी है, थक गेल बानी तनी। एक कप चाय पिला देना प्लीज। साल तारा लोग के चक्कर में पड़ के जिंदगी झंड हो गई। वर्दी के संगे संगे इज्जत के भी मां बहन हो रहा बा। ए चुप चुप। अरे काली पांडे खोकर के ना काम करा ले बाड़े। ज्यादा फड़फड़ा मत। वो दिन तो बहुत मुंह खोल रहला कि नोट खातिर ही धरती बेच दे। अब का भइल? पिछवाड़े से रास्ता खुल गइल। ज्यादा छनछना मत। छनछनाई ना था का करी। उस सार 2 टका के हवलदार सुजान जौन हमार चड्डी धोवत रहे आज हमरा का नसीहत देवता। बस एक बार हमार सस्पेंशन खत्म होके दो बस। नेताजी से हम बात करत हई। सागरों से बहुत बेजोड़ होई स्टार्ट
हेलो सर, इंस्पेक्टर अविनाश सिंह बोलत तानी। यहाँ अंबर होटल में एगो लड़की के साथ रेप हो गई बा, जेकर हालत काफी गंभीर बा। तू लोग लड़की के लेके हॉस्पिटल जा, हम अभी बता नहीं। ओके सर। जय हिंद सर। कहाँ है? रोने की कोई जरूरत नहीं है। तुम्हारा नाम क्या है? पूजा। पूजा, सबसे पहले तो हम तुमसे ये पूछना चाहेंगे, तुम इस केस को रजिस्टर करना चाहती हो या नहीं? क्योंकि अक्सर ऐसे केस में जब कोर्ट में पेशी होती है तब लोग अपना बयान बदल दिया करते हैं। सर, मैं एक गरीब परिवार की लड़की हूँ। मेरी इज्जत के अलावा मेरा कुछ नहीं है। मैं उन दोनों को सजा जरूर दिलवाना चाहती हूँ। क्या नाम है उसका? बंटी और उसका दोस्त रंजीत। तुम होटल में कैसे पहुंची? मेरे बॉस ने फोन करके कहा कि ऑफिस की जरूरी फाइल छूट गई है, तुम उसको लेकर होटल में आ जाओ। मिलेगा ना, क्योंकि रंजीत होम मिनिस्टर का बेटा है। जरूर मिलेगा। औकात में रहा दरोगा, तोहरा के मालूम नहीं खे कि हम एगो मंत्री का लइका बानी, कौनो रोड पे चलत भिखारी नहीं के। मंत्री के लइका बाड़े, अब देख कि तोरा और तोरा बाप की गर्मी हम कैसे उतारता नहीं। मादर जाग, ए हरामी, ए कुकुर, के बा जे हमरे बेटा का काटे की गलती कर लेबा। ए साला पुलिस वाला, ए साला 2 टका के पुलिस वाला, बाहर निकल साला हरामी। मादर जाग, बाहर निकल साला। पापा, ये एसीपी बड़ा हरामी बा पापा, हमरा के कुत्ता जैसा पिटने से पापा,
के युवा से बाहर निकाली पापा। बबुआ तू चिंता ना कर। बहुत गर्मी बात और अंदर जौन हमार बेटा के कानून मंत्री के बेटा के अंदर कर देले बाड़े। राउर बेटा बलात्कार कैले बा। अरे चुप, बलात्कार कैले बा। चल छोड़ दे हमरा बेटा के। चार्जशीट बन चुकल बा, जमानत करवावे के पड़ी। फाड़ डाल चार्जशीट, न तो नक्सलाइट एरिया में ट्रांसफर करवा दे। ये तोहार घर वालन के देखे खातिर तरस जाइबे। 10 साल के नौकरी में 15 बार ट्रांसफर हो चुकल बा। मंत्री महोदय जी, अब फैसला रहुआ के करे के बाकी। हमरा के जंगल में रखब की आपनी बेटा के हवालात से बाहर निकालब। साला पुलिस के पिल्ला हमरा के नसीहत देत बाड़े। हे वकील, इनकरा से कहा कि हाथ खींच ले, ना तो पुलिस वाला को ऊपर हाथ उठावे के जुर्म में अंदर कर दे। कटर के औलाद तू हमरा के अंदर कर बे। प्लीज सर प्लीज, राउर अपने गुस्सा पे काबू रखी। पापा पापा सॉरी पापा। पापा हरामखोर, तोरा के ऐसा को कर्म करे के का जरूरत रहे। सॉरी पापा, गलती हो गई। ये सरवा हमरा से ऐसा काम। अब रो मत। अरे एसीपी, हमार बेटा के तो 3rd डिग्री देत बाड़े। वो का माफिया का लीडर है या अंडरवर्ल्ड से कनेक्शन में होकर? वो बलात्कारी बा, अपन बाप के कुर्सी के धौंस पर सबके डरावल चाहत रहे। एक बात याद रखी मंत्री जी, जौन हमरा के डरावे की कोशिश करी ओकर हम ऐसे ने हालत करम। बहुत गर्मी बात और अंदर, बहुत गर्मी बा। तू देख, सगरो पुलिस डिपार्टमेंट देखी, ई वर्दी पहन के तोके हमार पैर पे गिर के नाक रगड़े के पड़ी। वो तो आवे वाला समय बताई मंत्री। खादी में इतना दम नहीं खे कि खाकी के गुलाम बना सके। बहुत पछतावे की पड़ी तोरा के। अब देख हम काम करब। अब देख, जौन करे के बा पहले अपन बेटा खातिर करी। ठीक बा ऑफिसर। ऑफिसर, प्रशासन हमार मुट्ठी में बा। जनता के हम रखीला ख्याल। नाम बा दयाल प्रताप सिंह। याद रखिया। हे मंत्री, जुर्म और दरिंदन से ये दिमाग जाला हट। कानून के रखवाला बानी, नाम है विराज भट्ट। हट! चल हट। कारे तोर बाप अगर शेर हवे तो हमार साहब बब्बर शेर। सर, संपत लाल के फोन। ला हमरा के दे। हम संपत लाल बोलतानी। भोग साले भोग, ते भी भोगला। रउआ कैसन बात करतानी दयाल जी? रउआ कानून मंत्री बानी। रउआ के व्यवहार तो शिष्ट और शालीन होखे के चाहिए। ए हरामी, अब हमरा के तोरा से तमीज सीखे के पड़ी। हम रउआ से बहस करत नइखे चाहत बानी। हम रउआ से बस इतने कहल चाहत बानी कि रउआ जवान अपने ताकत और सत्ता के दुरुपयोग करके अपने बलात्कारी बेटवा के बचावे के कोशिश कर रहल जात बानी, वो ठीक नइखे बा। अरे तो का ठीक बा? ओकरा के हवालात में सड़े दी। सत्ता और सरकार दोनों हमार लगे बा। तू देख संपत लाल, काली हम अपन बेटा के छुड़वा ले। दयाल जी, ज्यादा से ज्यादा रउआ अपने बेटवा के जमानत करवा ले बा। एकरा से ओकरा का होई? ओसे ओकर बात धुल जाई।
हम एसीपी विराज भट्ट के बहुत अच्छी तरह से जाना तानी। पूरा और बेटवा के सजा दिलवा के ही छोड़ी। ए संपतलाल, एसीपी के गुनगावल बंद कर। अरे फूक दे तो उड़ जाए सरवा। हम कोनो सड़क छाप लीडर नहीं की, हमरा लगे होम मिनिस्ट्री बा, होम मिनिस्ट्री। उस सरवा के ऐसन जगह फेंकब के शहर देखे खातिर तरस जाई। सत्ता के गुरूर में रउआ पगला गइल बानी दयाल जी। जहाँ सत्य होला वहाँ विजय होला। और एक बात, एसीपी विराज भट्ट के छानबीन के दौरान अगर रउआ टांग अड़ावे के कोशिश कैली, ओके बचावे के बीच में हम बानी। अरे हट साला बड़वा, हट। प्रशासन हमार मुट्ठी में बा, जनता के हम रखीला ख्याल। नाम बा दयाल, दयाल प्रताप सिंह। एसीपी साहब, ई बाटे रंजीत और बंटी के जमानत के कागजात। वकील साहब, एक हम बानी जौन ईमानदारी से अपन फर्ज निभावेला और इज्जत की रोटी खाईला, और एक आप लोग बानी जौन अपराधियन के साथ देके बेईमानी की रोटी खावेला और बच्चन के लिए खिलावेला। इंस्पेक्टर साहब, हम आपसे कोनो बहस करे ना आइल बानी, प्लीज हमरा क्लाइंट के छोड़ दी। सुजान। यस सर। वो दोनों के बाहर लेके आवा। जी सर। चलो रे, मौसिया आ गई ले। चल। वकील साहब, बेशक तू ई दोनों को यहां से लेके जा, बाकी याद रखिया हम वो मासूम लड़की के न्याय जरूर दिला के रहा। चलो लोगन वो इंस्पेक्टर भी बड़ी टेढ़ी खीर बा और लड़की भी माने के तैयार नहीं ए वकील, वो लड़की की दलाली छोड़, हमरा के ही बता अब का करे के बा। लड़की जैसे ही कोर्ट में गवाही करी, केस रजिस्टर्ड हो जाई। मरवा डाल साली के। हाँ पापा, मरवा दियो ओकरा के। तू अपन मुंह बंद रख हरामी, मुंह बंद रख। दोरा चलते हमरा के ई सब दिन देखे के पड़ रहल बा। दोरा चलते ई संभव नहीं है सर, अस्पताल में पूरा पुलिस प्रोटेक्शन लगल बा। पैसा खिलाओ, पिलाओ, नहलाओ, सगरे अस्पताल खरीद लो। बाकी कुछ भी कर वकील, वो लड़की के मरवा डाल वो लड़की। ठीक बा सर, हम कुछ करत बानी। सॉरी पापा, गलती हो गई। सॉरी पापा। अरे हमसे कह देती, हम लड़कियों की लाइन लगा देती। सच में पापा? खुद ही कहलन और खुद ही डांटेलन। वो लड़की हमार पेशेंट बिया, ओका मार के हम अपन पैसा के बदनाम ना करल चाहता नहीं। एकरा पहले के पुलिस बुलाई, रोवा दफा हो जाए रोवा। बुलाई पुलिस के? पुलिस आके का करी? तोहरा के उठा के नीचे फेंक दे। सुसाइड के केस बना के आत्महत्या के खबर पूरे अखबार में छाप के सारे मामला के रफा दफा कर दी। हमने के बात माने के कोशिश करी डॉक्टर साहब, हमने के बात मान ली। रउआ के इतना पैसा मिली, राउर कोनो दूसर शहर में जाके खुद के क्लिनिक खोल सकत बानी। वैसे भी हम लोगन के मंत्री और नेताओं तक के चक्कर में ना पड़े के चाहिए।
साहब कोनो गुना नहीं के बाद साहब इनका छोड़ दी। हमार लड़का हॉस्पिटल में एडमिट बा, ओकरा खातिर ये चोरी कइले। इनकरा छोड़ दी साहब को, कोनो गुना नहीं के कइले। सुजान, एकरा के बाहर लेके आवा। चल साला चोर। खड़ा हो जा ना तक। कारे काहे चोरी कइले? हाँ साहब, हम चोरी तो करने वाली, जो भी कहनी है अपना बेटा के खातिर कहनी है साहब। सच कहते हैं साहब। बेटा हमारा हॉस्पिटल में साहब भर्ती बा। छोड़ दी इनके। जा तू लोग। एक मिनट। लाई रखला, बच्चा खातिर दवाई खरीद लिया और आइंदा से चोरी मत करिया। ठीक है साहब। के कहा था पुलिस हैवान होता, तू तो हमार खातिर भगवान है। तो आरुम करम कब्बो ना भूलम। ठीक बा जा। सुजान जी सर। हम लोग पुलिस वाला बानी, लेकिन उससे पहले आम इंसान भी बने। नया फ्लेवर। वाह साहब, जय हिंद। सुजान। जी सर। ये हरामी एसीपी हमार नाक में दम कर दिली बा। ई सरवा के चलते आज हमार कुर्सी खतरे में आ गई बा। एकरा के चलते आज हमार कुर्सी खतरे में आ गई बा। पापा। क्या पापा? पापा चुप साला पापा। तोरा चलते चारों तरफ हमरा नाम के तू हो रहल बा। तोरा चलते। पापा हमार बात तो सुनी, काहे न एसीपी के बहन और ओकरा बीबी के उठवा लिहल जाए। बबुआ, अनजाने में ही सही, जिंदगी में पहली बार काम की बात कही ले। कालिया। जी सरकार। अरे संजना, का भइल? अरे कहबो कुछ की का भइल?
रउआ ऐसन कौन काम के छानबीन कर रहल बानी। लेकिन भइल का? सवेरे से केहू हमरा के फोन पे धमकी दे रहल बा, कभी हमरा के त कभी रउआ के मारे के बात कराता। देखी जी, हम ही नहीं के जानल चाहत कि केस का बा। हम बस इतना चाहतानी कि रउआ ई केस से अपन हाथ खींच ली। काहे खींच ली हम अपन हाथ? उ गुंडन के डर से, उ लोगन के गीदड़ धमकी से। देखा संजना, तोहरा के अच्छे से मालूम बा ना हम केहू से डर के जी सकेनी और ना केहू से दब के। एसीपी विराज भट्ट का फैसला कैले मियां बीबी मिलके देख हमार बात मान और ई केस के फाइल बंद कर दे। जाके मंत्री जी से हाथ मिला दे, ना तो जिंदगी झंड हो जाए, समझ ला? अबे साले हिजड़े की औलाद, फोन पर धमकी दे रहल बाड़े। साले अपन बाप मंत्री से जाके कह दे जौन दिन भेजा सटक गईल पिछवाड़े में डंडा डाल के चौराहा पर गाड़ दे। हिम्मत बा तो सामने आके बात कर भड़वे। भैया, हम नंदिनी बोला तानी। हाँ नंदिनी बोला, कैसन बाड़ू तू? हम तो ठीक बानी, बाकी ये बताई कि रउआ फोन पर धमकी केकरा के देत रहनी? वहाँ सब ठीक ठाक तो है ना? हाँ सब कुछ ठीक ठाक बा। तारा के तो मालूम बा ना कि पुलिस की नौकरी में छोट मोट धमकी तो मिलबे करेला। भौजी कैसन बाड़ी भैया? ठीक बाड़ी। बात करबू का? हाँ तनी दी ना। हेलो नंदिनी। भौजी प्रणाम। खुश रहा। भौजी शादी के सालगिरह बहुत बहुत मुबारक हो। धन्यवाद। अब हमके नींद आवत है भौजी, अब हम फोन रखी? अच्छा ठीक बा, रखी। रउआ से एगो और बात करे के बा। शादी की सालगिरह मुबारक हो। का? आज हमार मैरिज एनिवर्सरी बा। मुबारक हो। गोरिया चोरी चोरी धड़कन में समा गईलो, गोरिया चोरी चोरी धड़कन में समा गईलो। कैल जादू कवन आपन बना ली हलू। छैला चोरी चोरी धड़कन में समा गईला, छैला चोरी चोरी धड़कन में समा गईला। कैला जादू कवन आपन बना ली हला। गोरिया चोरी चोरी धड़कन में समा गईलो। छैला चोरी चोरी धड़कन में समा गईला। धरती अंबर के रिश्ता दिल से दिल के लागल हो। जब से तोहके दिखनी सजना मन बेबस बा पागल हो। दिल के देवता हमके देवी तू बना ले हला। गोरिया चोरी चोरी धड़कन में समा गईलो। छैला चोरी चोरी धड़कन में समा गईला।
बन के लाशा जैसे हमरा के सटाली हलू। छैला चोरी चोर धड़कन में समा गईला। गोरिया चोरी चोरी धड़कन में समा गईलू। कैला जादू कवन आपन बना ले हरा। गोरिया चोरी चोरी धड़कन में समा गईलू। छैला चोरी चोर धड़कन में समा गईला। पप्पा आई सुखराम, पप्पा आई ना आई, पप्पा विराज भट्ट सस्पेंड हो गई, पप्पा सस्पेंड हो गई। पप्पा पप्पा सुखराम आइल बा पप्पा। आवा सुखराम आवा। जाना तारा हम तोहार सस्पेंशन काहे वापस ले लेवानी? काहे कि हमरा के पूजा मर्डर केस के फाइल चाहिए। बाकी एगो बात याद रखिया, ई बार हमार बबुआ पर जरा सी भी आंच आई तो सोच तोहार वर्दी के साथे साथे तोहार चड्डी भी उतर जाई। अब जाके अपन ड्यूटी कर जा। यस सर। पप्पा अब हम बच जाए ना पप्पा। पप्पा हट साला सुअर के औलाद पप्पा मादर जात। देखी ना हमार पापा कितना बड़ा समझदार बाड़ा कि अपने आप के ही गाली देत बाड़ा। मंत्री हमरा के सस्पेंड करा के तू सोच रहल बाड़े कि अपन बेटा के बचा लेबे, बाकी हम पूजा के रेपिस्ट के सजा दिला के रहा। भाभी जी प्रणाम। का खुशबू है, बहुत बढ़िया। आलू का सब्जी तो हमरा के बहुत बढ़िया लागेला। भाभी तनी रोटी दी ना। बहुत बढ़िया। हम सुनने की राउट ट्रांसफर हो गई बा एजा से। सही सुनने वाले। एसपी साहब अब अइयो देर नइखे भइल। हम रउआ संगे दोस्ती करायल बानी। भाभी जी समझाई नहीं इनकरा के। आज गांधी जी के जमाना नइखे जौन उनकर सिद्धांत रहे, बुरा मत बोलो, बुरा मत सुनो, बुरा मत कहो। अरे आज ओकर अर्थ बदल गई बा। अरे जब नेता लोग खादी पहन के ये देश के लूट रहल बाड़न त हमनी के आम जनता बनी जा। जिया नेताजी का सगुन है, रख ली। हमरा के पता है राउर खर्चा ज्यादा है। भाभी जी खाना बहुत टेस्टी रहे, बहुत बढ़िया। नमस्ते, प्रणाम भाभी जी।
लंकेश, आवा एसीपी आवा, बहुत अच्छा कैला। जौन हमारा से हाथ मिलावे खातिर तू खुद चलैला। हमारा पर टुकड़ा के तू अच्छा ना कैला एसीपी। अब तू देख लंकेश से दुश्मनी लेवे के अंजाम। अकेले लड़बे कि सबके साथ में मिलके? एकरा और हमरा बीच में कोई ना आई। बार कोनो मर्द से पाला पड़ल है एसपी। क्या बात है, मजा आ गई। एक बात याद रखिए, जिंदगी में कभी भी जरूरत पड़ी बेहिचक याद रखिए, लंकेश हाजिर मिली। कानून के दुश्मन हमार दोस्त कबो न बन सकेला। अरे तोहरा जैसन शेर दिल दोस्त के खातिर ये लंकेश गैर कानूनी काम बंद कर दिले। अरे भाई ना मर्दों वाली बात। जय सर। अरे सुजान, बतावा का हाल बा? बस सब ठीक बा साहब, एको जरूरी काम से आइल बानी। बतावा। उ का है साहब, सुखराम के सस्पेंशन ऑर्डर वापस ले लिहल गइल बा। आज ही वो ड्यूटी ज्वाइन करी और सबसे पहले पूजा रेप केस फाइल खोजे के कोशिश करी। काहे से मंत्री जी के बेटा के रक्षा करे के बा। नमस्ते। नमस्ते। यही से हम पूजा के बयान और कुछ जरूरी कागजात निकाल लेते बानी। जी थैंक यू। देखिए साहब, लाई साहब, ई फाइल हमरा के दे दी। काहे से रउआ के पास रखब ठीक नहीं थे। उ काहे साहब, सुखराम बड़ा नीच और घटिया किस्म के इंसान बा। थाना में अगर फाइल ना मिली तो उ रउआ के घर पे सर्च वारंट लेके आ जाई। और फिर साहब, वेरी गुड, बहुत दूर के सोचेला तू। उ का है साहब, दारू जरूर पीला लेकिन थोड़ा बहुत कानून हमहू जानीला। साहब लाई हमरा के दे दी, हमें का संभाल के रखब साहब, विश्वास करी। हमरा तोरा पर पूरा विश्वास बा।
अच्छा साहब चला तानी ड्यूटी जाए बा। नमस्ते साहब। नमस्ते मैडम। ठीक बा। ओकरा के उतार। दयाल प्रताप सिंह। हेलो सर। फाइल के का भइल? हाँ सर ढूंढा था ये बाटे हम सस्पेंशन उठवले बानी। ए कुंवर जल्दी फाइल ढूंढ के हमरा लगे ले आ। ये साले नेता लोग भी ना घोड़े पे सवार रहे ले। ढूंढा सर ढूंढा। चोर। सर वो फाइल कहीं एसपी विराज भट्ट अपने साथे तो ना ले गई बा? रउआ लोग यहाँ कैसे? हर के तलाशी लेवे के बा। तलाशी? काहे के तलाशी? पूजा रेप केस के फाइल गायब बा। ई रहल घर के तलाशी के सर्च बा। ई तू लोग का कहतानी? का तू लोगन भूल गईलन कि जौने एसीपी विराज भट्ट के आगे पीछे घूमत रहला आज ओनी के घर की तलाशी लेवे आइल बानी? संजना। ई लोगन के अपन ड्यूटी करे दा। चार्ज। देखो इधर। ढूंढो। घर के कोना कोना चेक करा। देखो चारों तरफ। इधर देखा। अलमारी में देखा। खोलो करके। इधर। सॉरी सर अंदर कुछ ना मिला। चलो। ए चल रहे चलो। जी सर। सुखराम हम जाना थे ते मंत्री के बेटा के बचावे की कोशिश कर रहे थे पर तोहरा के में सफलता ना मिली। जाके कह दिया अपन बाप से जॉन भीख में तहरा के खाकी वर्दी दिले बड़े। चाहे जितना जोर लगा ले पूजा के रेपिस्ट के हम सजा दिला के रहे। हेलो। दिल के टुकड़े टुकड़े करके मुस्कुरा के चल दिए। जाते जाते ये तो बता जा हम जिएंगे किसके लिए? ए नंदिनी हम तोहरा प्यार में एकदम मुरझा गइल बानी। अच्छा काहे? बहुत दिन से जे तोहार सूरत न देखले बानी। धत पागल। खाली पागल से काम ना चली, पागल प्रेमी बोला हो। तो समझ में आ गई प्यार का होला? ये इश्क नहीं आसान, बस इतना समझ लीजिए एक आग का दरिया है और डूब के जाना है। अब समझ में आ गई कि जुदाई में जियल कितना मुश्किल बा। ए नंदिनी
हम तोहरा के बहुत मिस कर रहल बानी। मिस तो हमहू बहुत कर रहल बानी अमन। त जल्दी से आ जाना। आ तो जैती अमन, पर भैया भाभी से का कह? भैया कहियन के कॉलेज की छुट्टी है, तो अब ही जाके तू का कर दे? त भैया से झूठ बोल के आ जा, कहदा कि एक्स्ट्रा क्लासेस चालू हो गइल बा। तू का हमार एक्स्ट्रा क्लास लेबा? तो हर एक्स्ट्रा क्लास तो हम ले, लेकिन शादी के बाद। नंदिनी, नंदिनी कट गई। ए नंदिनी, हम तोहरा से मिले अब ही आवतानी। अरे भौजी तू कब आइलू? जब तू फोन पर बतियावत रहलू। का एकर मतलब रउआ सब सुन लेली? हाँ। का नाम बा ओकर? अमन नाम बा। हमनी दोनों साथे कॉलेज में पढ़ी ली। ओ, तई प्यार मोहब्बत कब से चल रहल बा? ढेर दिन हो गई। त आगे का इरादा बा? ब्याह करवा दी? धत भौजी। अरे इहमें लजाए के कौन बात बा? ब्याह त एक दिन हर लड़का लड़की के करे के पड़ेला, चाहे वो अरेंज मैरिज होके चाहे लव मैरिज। अच्छा भौजी एगो बात पूछी? पूछा। रउआ भी भैया साथे लव मैरिज कइले बानी, हम इहे जानल चाहत बानी कि बिया खातिर रउआ प्रपोज कइले रहनी या भैया? तो हार भैया ता मुँह चोर रहलन। हाँ? पता बा नंदिनी, हमरा के आई लव यू बोले में वो 4 साल निकाल देले रहलन। अगर उनका के चक्कर में रहती नु तभी तकले हमनी के ब्याह भी नहीं के भइल रहत। उता हम ही उनकरा के पीछे हाथ धो के पड़े रहलन। हाँ
अच्छा, तब भैया के तू ऐसे ही पटौले रहलू? इतनी रात के बा? हम अब ही आवतानी। भैया होई हन। कौन? कौन बा? छोड़ा! भौजी, बचाओ! भौजी! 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 हेलो। जय हिंद सर, अविनाश सिंह बोला तानी। हाँ बोला। रउआ के बहन और बीबी के मंत्री किडनैप के लिए। कहा? लेकिन ये सब तू काहे बता रहा है बड़ा? हमने ईमानदार नहीं खे। एगो पुलिस वाले के परिवार के ऊपर आँच आवे, दूसरा पुलिस वाला कबो भी बर्दाश्त ना कर सके। हाँ, हम विराज भट्ट बोला तनी। हाँ, बोली। अरे हमरा के तोर जरूरत बा। आदेश करी। हमार मेहरारू और हमार बहन के मंत्री दयाल किडनैप कर लेले बा। हेलो हेलो लंकेश, हेलो। एसीपी, एसीपी, कि तू अपन बहन और बीवी के छुड़ावे के काम देले रहला, अब ई दुनिया में नइखे। यमराज के दर्शन करत होइए, यमराज के दर्शन। साला हरामी। दयाल का दुश्मन, कालिया का दुश्मन। अगर तू अपन बहन और बीवी के सलामती चाहत बाड़ा, तब पूजा रेप केस के फाइल लेके हमनी के राइस मिल पर आ जा। और हां, होशियारी करे की कोशिश ना करी। हां ना। चढ़ली जवानी
ईमानदार, सत्यवान, कर्तव्यनिष्ठ एसीपी विराज भट्ट आज तोरा के तोरी ईमानदारी का ऐसन इनाम देव कि दोबारा इनाम पावे की इच्छा न रही। सच्चाई और ईमानदारी के इनाम का ऊपर वाला देगा, लेकिन तोहरा नियन भड़वा और गुंडन के इनाम विराज देवेला विराज। सीपी जबान संभाल के बात करी है, ना तो तोरे बहन और तोहरा मेहरी के जगह रेप कर दे। रंजीत, एसीपी चल फाइल दे दा, नहीं तो सबनी के ठोक दे। चल फाइल दे दा। चल बता एसीपी, फाइल कहां बा? फाइल प्रशासन हमार मुट्ठी में बा, जनता के हम रखिला ख्याल। नाम बा दयाल, दयाल प्रताप सिंह। जुर्म और दरिंदन से इत्तिमाक जाला हट। कानून के रखवाला बानी, नाम है विराज भट्ट।
बेल्ट निकाला साहब, बेल्ट। तू ये वर्दी के लायक ना बटे साहब। साहब जल्दी। अच्छा लगे तनी। भारत कहे बड़े गिरफ्तार कर ली लोगन के। चल उठ। अरे बड़ी चर्बी रहल तोहरा के, जेकरा आगे बड़े बड़े मुजरिमन जाला फाट, उनकर नाम बा एसीपी विराज भाट। चली मंत्री जी, जेल में चल के अपन मिनिस्ट्री दिखाई।
पांडे के खिलाफ बयान लिख बेरे। ए पत्रकार, आज तो और वक्त खत्म हो गई। आज हमार काल है काली, एक समय तोहार काल भी आई। काल के भय से भय भी डरेला, नाम बा कालिया। आ रही ले छपरा हिले, बलिया हिले ला तोहर लचके जब कमरिया दर्जी, पूरा दुनिया हिले ला तोहर लचके जब कमरिया। जब से सिपाही से भैले हवलदार हो न दुनिया पे गोली मारे। सर जी हमार हो न दुनिया पे गोली मारे। तू लगावे लू जब लिपस्टिक, घूमेलू आरा डिस्ट्रिक्ट, जिला टाप लागेलू कमरिया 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 करेला पलक, लालीपॉप लागेलू कमरिया करेला पलक, लालीपॉप। सालिया मिर्जा कटना दुनिया जान मारेला, सालिया मिर्जा कटना दुनिया जान मारेला, सालिया मिर्जा कटना दुनिया जान मारेला, सालिया मिर्जा कटना। लिसन। हेलो, रामपुर थाना। सुमेरिया पुल पे एक हत्या हो गई बा। कब? कहाँ? सुमेरिया पुल पे। सुमरिया पुल? हाँ। सर जी, सुमरिया पुल पे हत्या हो गई। सानिया मिर्जा कटना दुनिया जान मारेला, सानिया मिर्जा कटना दुनिया जान मारेला, सानिया मिर्जा कटना दुनिया जान मारेला, सानिया मिर्जा कटना दुनिया।